तो आज हमारे विठ्ठल भियार खरोखर वन याडी बापेर पुण्याई लागच। हा। आणि याडी बापेर पुण्याई शिवाय हा, हा। कुणसी वात वेनी। वेनी, वेनी। खरोखर हमार विठ्ठल भियार पुटेलार याडी बापेरो आशीर्वाद छ। हा। करंताणी आवडा घर बंधायेर माई आवगो। अन वनज के दिने। हा। खरोखर मनक्यार पुटेलार आशीर्वाद लागच। वा। अन आशीर्वादेशिवाय मनक्या आंग जायनी। हा। भगवंतेर नजर, याडी बापेर आशीर्वाद। हा, हा। ए जीवनेर माई मनक्या लेणू। तो खरोखर आज विठ्ठल भिया घर बंधायो, घर बंधायेर बादेर my one cement कत्ती लायो, वीट कत्ती लायो, हा, हा। कोनी काई पाणी कत्ती लायो, लोखंड कत्ती लायो, जागे जागेती लायच। हावनी। तो येरो माई दोष हा बाल वामन भिया के दिनो हमारो। हा। वो दोष को तमोर कोच काढो। कोनी काई? हा। वो माई दोष काढे सारू वास्तु शांती, हा, करणू लागच। वा, वा। तो महादेव एक वास्तु पुरुष तयार कीधो तो। हा। कोनी काई? हवा। वास्तु पुरुष तयार करेर बादेर माई। हा। तो वास्तु पुरुष आसो र। हा। तो घणो खराब मनक्या र ऊ। बलाड्या रे, बलाड्या। कोनी काई? हा। ओर बादेर माई। पण वास्तु पुरुष तयार करेर बादेर माई पण महादेवेन सदरे देरो कोनी। हा, हा। जना महादेव ओन काम लगायो। काई काम लगायो ना? हा। जतक लागो जो भी घरेर माई प्रवेश करेर आंगड़ी। हा, हा। तारो आंगड़ी प्रवेश विये, तार नामेर होम पूजा विये, जेर बादेर माई कलागो। तोन प्रवेश। घर बंधावाळो प्रवेश करिये कलागो। हा। कती कार्यालयेर माई। हा। आज कुणसी ऑफिसे बंधावांचे आपण मोठी मोठी पण ओर माई पण। हा। आंगड़ी वो वास्तु पुरुषेर पूजा करच। वा, वा। तू वास्तु पुरुष वसो छ, तो बोलता बोलता वेळ कमी छ। हा। करंताणी काई के लागे? हा, हा। सेवालाल भगवान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। रामराव महाराज की जय। संत शिवचरण महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। सब संतन की जय। सगुणी मावेली। कोणे हाकारू बजारारी मावेली। अर्जी हमारी न मर्जी छ तारी रे हो रा। ए पोरारी मावेली। ओरे हाकारू पोरारी मावेली। ओरा थोडा दाणी भजाने माया जो आए ओरा। ए जगदंबी मावली गजा राय तोरे मा। ओ हो। खरोखर चराचरे वास करेवाळी याडी चैतन्य शक्ती। हा। चैतन्य ज्योत जगाव तू छी करन तोन हाक मारे छा। वा, वा। पण संत के दिने। हा। हमार महाराज भी के दिने। के, के? पहिला नमो श्री, दुजा नमो गणेश। हा। तीजा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। वा, वा। करंताणी ओ गणनायकेन एक शब्द रूपेर माई ध्यान करा। हा। ए गणनायका, हा। बुद्धि देवाळो तू छी, हमार बुद्धि भाटा नाई जड पडी छ, ओन चालना देवाळो तू छी। तू छी। करंताणी एक शब्द रूपेर माई तोन ध्यान करेर छ। हा, हा। कोनी काई? हवा। देवा तुझी गणेशु, सकल मती अर्थ प्रकाशु, मने निवृत्ती दासु, अवधारी जोजी। ए गणराया, हा। हमेन बुद्धि देवाळो तू छी करंताणी तोन चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण विनंती करच। वा, वा। कोनी काई? हा। तो खरोखर, हा। तो म वेळोवेळी कुचू। हा। याडी बापेर आशीर्वाद। हा, हा। कोनी काई? हा, वा। ए सेवा भाया। हा। तोन विनंती कराचा हम। हा। कोनी काई? तोरे सारू। हा। काई केर छ? हा। ए भाया तारो सेला पडो रे पोरामा। भाया तारो सेला पडो रे पोरामा। भाया तारो सेला पडो रे पोरामा। भाया तारो। आया एक वेळा या तो मोकाम रे तो तारो। आया एक वेळा या तो मोकाम रे तो तारो। काई के लागे? भाया तारो सेला पडो रे पोराम। भाया तारो सेला पडो रे पोराम। भाया एक वेळा या जो मोकाम रे जो तारो। ए सेवा भाया, तोन हाकारे छा हम वेळोवेळी। वा। पण तू हमेन दिकारो कोनी, फक्त तारो नाम लेरे छा। हा, हा। कारण काई के लागे? हा। ए भाया तारी पागडी पडी रे पोराम। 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 आया एक वेळा या जो मोकाम रे तो तारी पागडी। अरे माथे मारे दा। तारी पागडी तारे माथे मारे दा। ओहो, काई के लागे? हा। भाया तारी पागडी पडी रे पोराम। भाया तारी पागडी पडी रे पोराम। आहा। भाया एक वेळा या जो मोकाम रे जो तारी। पागडी तारे माथे बले दा। हे सेवा भाया, हा। तार पागडी वो पोरार माई छ। छ। हम रामनवमीन जारे छा। हा। मदंत्री जारे छा। वा, वा। देखन ताणी होटो आरे छा रे। हा। पण तू हमेन दिकारो कोनी। कोनी, कोनी। पण सेवा भाया काई के लागो? हा। मार आठवण करो। हा। कोनी काई? हा। म कतो छू। हा। नंगारा, हा। अंगारा आणि भंडारा ये तीन वातेर मार नामेर। हो, हवो छु। कोनी काई? हवा। ये तीन वाते मार नामेती जागृत रखाडो। हा। ओर माई म भरो छु के लागो। वा, वा। अनु केदेर बादेर माई। हा। काई के लागो? ए भाया तारी लकडी पडी रे पोराम। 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 आया एक वेळा या जो मोकाम रे तो तारी। लकडी तारे हो बाबा रे। तारी लकडी तारे हाथे माले। ए भाया तारे खडाऊ पडे रे पोराम, भाया तारे खडाऊ पडे रे पोराम। भाया तारे खडाऊ पडे रे पोराम, भाया तारे खडाऊ पडे रे पोराम। आया एक वेळा या जो मोकाम रे तो तारे खडाऊ। तारे पागे बाले दा। सेवालाल महाराज की। तारे खडाऊ तारे पागे बाले दा। ए सेवा भाया, हा। तार खडाऊ, हा। पोरार माई छ। छ। कोनी काई? हा। उच कोनी? हा। तार लकडी वो पोरार माई छ। पडी छ। तार पागडी वो पोरार माई छ। हा, हा। कोनी काई? हा। तोन विनंती कराचा, तोन हाक माराचा। हा। कोनी काई? हा। पण हम येळोवेळी काचा। हा, हा। काई के लागे? हा। ए खरोखर, ए भाया तार आठवण करा रात दन। भाया तारी आठवण करा रात दन। भाया तारी आठवण करा रात दन। भाया तारी आठवण करा रात दन। ए भेटेच्या नयान तू भेट दे दो तारी। अरे खडाऊ तारे पागे माले। सेवा भाया आठवण कररे छा। हा। तू हमेन दिकारो कोनी छे। हा। कोनी काई? वा, वा। करन ताणी नु विनंती कररे छा। हा। ए सेवा भाया, हा। याडी बाप। हा। याडी बाप आचे लागच रे। हा। कोनी काई? सेवा भायार याडी बाप आचे रे करन सेवा भाया जन्मेन आवगो। आयो, आयो। कोनी काई? हा। पण हमार माई कधीतरी दोष। हा। उ दोष काढे सारू। हा। कोनी काई? संत लागच। हा, हा। याडी बाप आचे लागच। वा, वा। जना दोष आपणे लारोर निकळच। हा। कोनी काई? हा, हा। पण वो काई के लागे? हा। याडी बापेरी सेवा करणू रे, तेरे बाद देव दुख लेणू रे। याडी बापेरी सेवा करणू रे। तेरे बाद देवा दुख लेणू रे। याडी बापेरी सेवा करणू रे। तेरे बाद देवा दुख लेणू रे। ओहो, काई के लागे? याडी बापेर सेवा करणू रे। तेरे बाद देव धोक लेणो। कोनी काई देव जर धोक्यानी दे जायर विये, हा। पहिले याडी बाप नंतर देव। हा। कोनी काई? हावनी। याडी बापेरी सेवा करणू रे, तेरे बाद देवा धोक लेणो रे। याडी बापेरी सेवा करणू रे। करेणो रे। ए जलम दिने वो तोया बाळे राम। वा, वा। ए लाती वो धन काढना। वा, वा। आशीर्वाद जाने माये लो। रे बाबा सेवा करेणो रे। याडी बापेरी सेवा करो। रे बाबा सेवा करेणो रे। ओहो, काई केलागे याडी बाप? हा। याडी बाप, आपण जर याडी बापेर जर सेवा करते विया तो आपल्याला कळच। हा, हा। अन जे याडी बापेर सेवा करानी, हा, तो वोन काईच कळेवाळो छेनी रे। वा, वा। कोनी काई? हा। देख खरोखर, हा, देवेर आंगडी याडी बाप छ। हा। ते कुंडलिक बाळ सेवा किदो याडी बापेर, पेलो मान पंढरपुरेर माई मळो। हा, हा। कोनी काई? हा। गणपती सेवा किदो। गणपती। हा। जना चार वेद, छो शास्त्र, 18 पुराणेर माई वो गणपतीर पेलो मान मळो। आंगड्या नाम मळो ना। कोनी काई? हा बा। याडी बापेर सेवार माई ताकद छ। हा, हा। पण याडी बापेर भजने बदल हमार विठ्ठल भिया खरोखर आवडा घर बंधायो करताणी वंदुर सामती 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। करताणी काई केलागे? हा। याडी बापेरी सेवा करो। याडी बापेरी सेवा करो। ए जलम दिने वो तोया बाळे राम। काई तरी की राजी करे ना। आशीर्वाद जाने माये लेवरा। याडी बापेरी सेवा करो। खरोखर हमार भगवान महाराज हमेन कनेती प्रेम देवाळो। कोनी काई? रातन दन एकमेकेर विचारेम रेवाळो भगवान महाराज खिलार इंदूर सामती 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। एवढी बी लिस्ट छे काई? हा। दोई दिवडी नी? हा। विलास लक्ष्मण राठोड, रेवाळो उंबरदरी, हमारे जमाई सामती 21 रुपया। रामदास संभाजी चव्हाण, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष, हमेन वेळोवेळी भेट देवाळो, कती बी हिंगोली औंढा कती भळच फरतो दौरा छ ओरो, कोनी काई, वोर सामती सुद्धा 31 रुपया। गुलाब राठोड, चरमल, चिखलाखर, येंदूर सामुती 11 रुपया। खिलार। विजय। खिलार। हा, खिलार, खिलार। वो चिखलाखर हायती करो जोरे ती। खरोखर। हाजी विजय राऊत, मंडप डेकोरेशन रेवाळो खिलार। खरोखर हमने ना साउंड सिस्टम बरोबर दचक वेळोवेळी तो मांगडी केतो तो वन काही कळ कोनी आपलं गोरमाटीर भजन, पण आप घणो कळे लागोन बरोबर आवाज दजू। वंदूर सामू सुद्धा एक 11 रुपया आवच। रामचंद्र बाबा पवार, येंदूर सामुती 11 रुपया। विलास काळू चव्हाण, येंदूर सामुती 21 रुपया। शामराव जाधव, उंबरदरी तांडा, येंदूर सामुती 11 रुपया। विलास जाधव, उंबरदरी तांडा, येंदूर सामुती 21 रुपया। वामन जाधव, उंबरदरी, येंदूर सामू सुद्धा 21 रुपया। अजी राजू चव्हाण, काहीच साडू छ काही? राजू चव्हाण, साडू, येंदूर सामुती, पिसा तो काही दे दिने काही? हरीश चव्हाण, हरीश चव्हाण डबल, खिलार तांडा, येंदूर सामुती 51 रुपया। अचित चव्हाण, सोनापूर तांडा, येंदूर सामुती 21 रुपया। राजू चव्हाण, खिल्लार तांडा, येंदूर सामुती 21 रुपया। सुनील चव्हाण, जिंतूर, येंदूर सामुती सुद्धा 11 रुपया। धन्यवाद, धन्यवाद करन काही केलागे। हा। ए भगवंता, याडी बाप हमेन जन्म दिने, जन्म देनताणी दुनिया दकाळे। वा, वा। कोनी काही, हा। याडी बापेर उपकार आपल्यान फिटेवाळ छेनी। हा, हा। करनताणी काही केलागे। हा। याडी बाप, हा। जन्म दिनी रे काया बाळे राम। हा। वजी नान्याती मोटो करना। वा भाई वा। गोरी वात ध्याने माये लेवरा। याडी बापेरी सेवा करो। ए नव मिना बेटे मव गाना। वा वा। दूध पराई उया पाळना। वा भाई वा। गोरी वात ध्याने माये लेवरा। खरोखर याडी आपणेन 9 महिना 9 दन पेटेर माई वगाई जन्म दिनी रे। हा, हा। जन्म देर बादेर माई ओ याडी बापेर आपण उपकार। हा, हा। आपण न भुलेन चाय। शाबास। याडी बापेर सेवा करेन चाय। हा। कोनी काई? पच ऊच कोनी। हा। बारक्या सो तो जना याडी काई किदी? हा। टाळे पर याडी घाली तेल। आहा। घस घस काढी तारो मेल। अरे वा। दोन किनारे नाही सजाऊ रे। याडी बापेर सेवा करू रे। ए, टाळे पर याडी घाली तेल। वा, वा। घस घस काढी तारो मेल। वा, वा। दोन किनारे नाही सजाऊ रे। याडी बापेरी सेवा करू रे। काई के लागे? 9 महिना 9 दन बोजाय वगायर बादेर माई, हा, जन्म दिनी, जन्म देर बादेर माई, बारक्या सो तो जना हंगोळी कराई रे, घसघसन तार डिले पर मेल काढी, मेल काढी। टाळे पर तेल घाली, हा, हा। तोन कृष्ण भगवानेन सजाई रे। सजाई, सजाई। मार बारक्या सो बाळ छ। हा। कोई आणू पटकेची हातेम लेलेणू, चट चट चुम लेणू। हा। वसो रकाडी स्वच्छ। वा, वा। पण आज आपण, हा, वो याडी बापेती कटाळो कररे छा। हा, हा। कोनी काई? हावनी। याडी बाप। हा। कोटाम छेना, आपण बिल्डिंगेर माई छा। ऊपर सिलापे पर। कोनी काई? हावा। याडी बापेर माई आज देखो खरोखर घणे दशा छ, कधी कधी देखरे छा, फरंताणी जगेर माई फररे छा, देखरे छा। हा। पण याडी बापे पर आज कस काई चोट पड री है, ये आपणेन कळी चाय। हा। याडी बाप आपण कुण छ न आपण याडी बापेर कुण छा, ई विचार आपणेन कळी चाय। हा। जना अंग आपणेन मार्ग सुसेवाळ छ, न तो सुसेवाळ छेनी। हा, हा। देखो खरोखर याडी जर सराप दिनी तो कनाई लागेनी। हा। पण बाप जर सराप दिनो, हा। हुके शिवाय रेनी। वा, वा। कोनी काई? टाइम बी वेगो। हा। करतानी बोलता बोलता वेळ संपगी। हा। कारण काई के लागे? हा। अरे, अरे, सेवा भाया। अरे, अरे, सेवा भाया। हा, डोळी लागी रे शीतळ छाया। डोळी लागी रे शीतळ छाया। हा, ओत सुतो वेरो सेवा भाया। ओत सुतो वेरो सेवा भाया। काई तोन नींद लागी रे सेवा भाया। ए रामा रसिया रे बोलो। ओ, जय सेवालाल, जय ईश्वर, जय नाईक साहेब।